अब रो हमारा नचनिया के बेरी बेरी रंडी रंडी कहता नहीं। हां लौंडा लिया कि लोग जाला तो कहला कि बेजी को गो रंडी बेरी से कहनी है ना। हां पूछी है कल तो हौ तो रंडी ह ना तो ह लौंडा। हां लौंडा हो गलती ना न ई रंडी ही है। हां रंडी ही है। हां भाई लेकिन नु रंडी ना ह काहे को तो लइका ह। ओकर माई रंडी ही है। वो तो लौंडा ई ही है। लेकिन नु ना ह। हां उ लौंडा ह। लौंडा ओकर माई रंडी ही है। तालिया रंडिया अभी तालियां नहीं, इससे भी अच्छा अच्छा बात हम बोलने वाले हैं। तब बचेगा तब वो घुमत तो करो मैं ही वो घुमत ई सब बात ना भया ई देखे। कौन बात भई दू तल खूब नीमन गा के हां आ लास्ट में आई कौन गम के गीत ह गौनी है हां तोर दुखाता खाता तो में वो कहता कि मैदान लागल बा। मैदान लागल ह लागल बा खइबो स उहे खइला से समोसा कहां गइला से सारा रउआ बात के हम दुख ना मानिले। ना का है हाथ गोर के सोझ आदमी बानो। हां वो कुछ बोली तो ओकर बात मजाक होई। कुछ जे सोझ बा हाथ गोर के हां कुछ बोली तो हंसी मजाक में बोली। हां जी लंगर केहू बोल दी तो झाटे जरा वाला बात बोली। ऐसे रउआ बात के हम तकलीफ ना मानिले। हां हमरा संगे गाय गाय त कुछ गीत संगीत के बात बतियाई। कुछ सीखी हमनी के बका बका ना है ना तो बाद में पछतावे के पड़ी कि ओकरा संगे गइबो कई नहीं हां आ कुछ गावे के हमरा लूरो ना भय। आज हमरा खातिर हराना के तनी कमे खद बहुत बोलता बहुत सौभाग्य के बात बा। हां जी यहाँ ढेर प्रोग्राम भइल होई। हां जी काजन हमने के सुनील चाचा कब आइल हो कब कि ना आइल हो कब। हां आज हमने के वही जा गइल नहीं जा दिनवा में रहनी है जा आवे के बेरा चाचा से कहने कि चाचा 200 मिनट खती आई। चाचा कहने कब देखम बाबू हम कहब ना अब कहने कब लइका गइहे से ना आए तो ठीक ना लगी। आ चाचा हमारा आइल बानी तो आग्रह करब कि खाली तनी से आके एगो माला लेकर फेर हुआ चल आई। बहुत ही सफल पूर्वक एकरा के सफले कहाई। जब सुमिरन में कुछ
बाउर ना बोलल गई हाँ तेकरा के सफल कहल जाए हाँ जी आ जहाँ रौरा होखे वहाँ इतना सुंदर गौनाई अरे राम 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 ई तब नागे बाबा के कृपा बा सातना साफ स्वागत करब हमारे गुरु भाई हमारा लड्डू भैया उपस्थित बानी जे भोजपुरी का सुप्रसिद्ध गीतकार हमारा सोनू सिंह संगदिल जी के पिताजी भी बानी हाँ हाँ हम चाहब कि तनी भैया खड़ा हो जाए हेलो एगो माला से भैया का स्वागत करब जय हो बेस बोलता हो हमारा मनोज मिश्रा बाबा जमापुर जिरादे से चल के आइल बानी वाह हमार गर्जीवन है हाँ जी स्वागत करने हैं वाह हमार बोधा बाबा परम मित्र प्रिय भाई आ छोटू भैया दोनों आदमी खड़ा हो जाए सब है हाँ हाँ खड़ा हो जाए छोटू भैया दोनों आदमी खड़ा होके बोधा बाबा रहो मालवा तो जय हो वाह गजेंद्र भैया खुदे कहते हैं तो सारे पाहुन में न होला अच्छा रउआ लोग तो नाता में बानी यहाँ के कौन नाता में बानी हम? भाई हैं बड़ भाई हैं एगो लौंडा लेके आइल बानी उ सरवा रात में नाचेला दिन में ई रिक्शा चलावेला उ सब और हमारा के कहता कि चाचा के हमर लड़का हम तरुआ बड़ भाई हैं तरुआ तो ओकर बड़का बाबूजी के लड़का लगब नो नाग पूजा में लौंडा लिया के चाहिए आ नाग पूजा में लौंडा लेके आवे के चाहिए ओकरा गणिये पर सांप काटी ये ताकत नहीं अब संठी पंचायत 13 नंबर वार्ड पंच सदस्य नाम बताएं हैं? पुनीत साहनी जी रुआ यही जे बैठे वाह ओये जोड़ लगाई बैठ और यूट्यूब चैनलो बा इहो खोल देले बरो चलल ना नारायण जी पुनीत भाई के बना के राखस रुआ बैठी ना यही जे बैठब त अच्छा लगे बैठी